नमस्कार दोस्तों, आप लोग देखा नहीं भोजपुरी हिट न्यूज चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दी कि खेसारी लाल यादव जी की फिल्म रहे दुल्हन वही जो पिया मन भावे, जो कि टीवी पर 7 तारीख के 2 शो चल रहे, 1 बजे और शाम के 7 बजे। काहे कि फिल्म जिंदर से लोग देखले बानी, दुल्हन वही जो पिया मन भावे, उधर से लोग देख कर बहुत ही खुश बानी। काहे कि भोजपुरी इंडस्ट्री में पहली बार बहुत ही बेहतरीन फिल्म आयल बा, कॉमेडी से भरपूर फिल्म बा। काहे कि दुल्हन वही जो पिया मन भावे फिल्म जो कि लंदन में शूटिंग होल बा, बहुत ही महंगा बजट के बा। तो आप लोग के जिंदा से लोग जो टीवी पर देख ले बानी दुल्हन वही जो पिया मन भावे, उधर से नीचे कमेंट बॉक्स बताई कि आप लोग के देखे में कैसा लगल। काहे कि बहुत ही अच्छा, बहुत ही बेहतरीन फिल्म बा दुल्हन वही जो पिया मन भावे। और जिंदा से लोग न देख ले बानी उधर से भी कमेंट के मदद से बताई कि फिल्म न देख ले बानी। क्या कि दोबारा शो टीवी पर चली तो आप लोग के बीच में रिपोर्ट लेकर हाजिर हम। तो जल्दी इसी वक्त कमेंट के माध्यम से अपना राय और अपना विचार बताई कि किन किन दर्शक लोग देख ले बानी और किन किन दर्शक लोग अभी तक न देख ले बानी दुल्हन वही जो पिया भावे फिल्म। कमेंट के माध्यम से बताएं तो दोबारा फिर टीवी पर चली तो आप लोग के बीच में रिपोर्ट लेकर हाजिर। तो आप लोग की जानकारी के बारे में क्या राय बा, क्या विचार बा, नीचे कमेंट बॉक्स में जरूर बताएं। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।